दरबिन्दनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। अखण्डमण्डलाकारं व्यापितं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीकृष्णाय वयं नमः। ज्ञानार्थचतुष्पाणि शतकोपरि हरि ओम स्वस्ति न इंद्रो वृहस्पतिः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो वारिष्ठनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु त्रिशतसवामरुता प्रसविमातर शोभं यावनुद्धे सुरगया अनिर्जवाणमाशोरस्य विष्णुदेव अवसानमन्ये भगवन्तरे विद्वयामुदेव उग्रं पश्येम सक्षभचक्राः स्थिरहिरङ्गये सृष्टवाक्यं सत्तनो भवति महिदेवहितं यथा शतं सर्वन्ति देव यत्र न सचक्राजरसन्तनो नाम्यपुत्राशो यत्र पितरो भवन्ति मनो देवीशतायुरन्तरिक्षमादित्यमाता सपिता सपुत्र तस्मै देवाः आदिति पञ्चजनाः आदित्यजातमादित्यजानितवन्म यो हौ शान्तिरन्तरिक्षं शान्ति पृथिवी शान्तिरपशान्ति ओषधयः शान्ति वनस्पतयः शान्तिर्विश्वेदेव शान्ति ब्रह्म शान्ति सर्वं शान्ति शान्तिरेव शान्ति शानो शान्तिरेधि यतो यथा समीहति ततो नो अभयं कुरु सन्ना कुरु प्रजाभ्यो अभयं न पशुभ्याम् असु शान्तिर्भवतु। श्रीमन्महाराजपतये जानाति अक्षरपुष्पाणि समर्पयामि। हरि ओम। गौरी मैया का और गणेश जी का अपना ध्यान करें। हरि ओम श्री गौरी गणेश पिताभ्यो नमः। ओम शंखस्येकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः वादिसहितानि नामानि यापते षोडशाद्यपिः भोगारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमने तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये। अभिद्युतात् सिद्ध्यर्थप्रभुतोरसरासरै सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते। सर्वभक्तिनाथ परित्राणपरायणे सर्वशान्ताय देवी नारायणे नमोस्तुते। सर्वेश्वराय सर्वेशे सर्वशक्ति समन्विते वैद्यास्त्राय देवी दुर्गे देवी नमोस्तुते। योगानि शेषानि महाददष्टां दृष्टान् कामान् सकलान् दृष्टां कामान् कामान् रूपं नराणां कामासकाः शतां प्रयन्ते सर्वबाधापस्मन्त्रैवत्यस्य गणेशे एवमेव तया कार्यम् अस्य देवविनाशनम्। ॐ सर्वेन्द्रियाय नमः। श्रीगौरीगणेशपिताभ्यो नमः। तदेव नयनं सुदिनं
तदेव तारागणं चन्द्रबलं तदेव देव्यागणं देवबलं तदेव लक्ष्मी तदेकायुगं स्मरामि भगवते संजस्ते संपदस्ते संप्राज्य एकस्मिन् हर्ष्यामि हर्षस्ते गणाः यत्र योगेश्वराय कृष्णेन्द्रपाठे भूधर तत्र श्रीगुरुभक्ते भवानी त्रमत्रमः ओम नाम्या सुन्दरशरणमहादेवपाठे तेषाघनित भक्तानां ज्ञानसेवाम्या या स्मृते सगमकन्या भागीन्द्रियाय प्रसन्तां सन्नतं भज्जान् पूर्णं भवे सर्वे स्वामिकारे सुत्रियास्ते भवनेश्वरा देवाचन्दनासत्यं ब्रह्मेशान्तनाथना जगवे सोन्माधवं कुण्डं वन्दकासि गङ्गाभवानीं मनोगणकम् विनायकं गुणभानु ब्रह्माविषये महेशा सरस्वती प्रणम्याधौ सर्वकामाभिसिद्धे श्रीमन्महागणाधिपतये नमः पुष्पाणि समर्पयामि नमः श्रीवाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः सत्पुरन्दराभ्यां नमः माता पितृचरणकमलेभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः परदेवताभ्यो नमः ग्राम देवताभ्यो नमः स्थान देवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः सत्यवती सहिता श्रीमन्महागणाधिपतये नमः